तो संगवारी हो, जय जोहार। कैसे हो आप मन? देखो यार, आज हमन करने वाला हन फन्नी रील्स रिव्यू। ओ रील्स के ना अपन पास कोई कमी नहीं है, अपन एकर ऊपर बहुत सारा एपिसोड ला सकथन। तो चलो स्टार्ट। वाह बेटा, सिंदूर लगा के कर डाले शादी, अउ ओकर साथ में घलो कर डाले अपन जिंदगी ला बर्बादी। अबे, इहाँ साले सिंगल लौंडा मन ला एक झक नहीं मिलत हे, अउ इहाँ साले दू-दू झक ला शादी करत हे। वाह बेटा वाह, कमाल कर दिया। हेलो, हेलो जानू। जानू नहीं जनार्दन, तेरा जानू पीछे छूट गया। उसको बोल ऐसे रात में अकेले नहीं टहलते, लोग फोन छीन के ले जाते हैं। चल फोन रख। कौन बोल रहा है? हेलो। क्या हुआ? यार, किसी ने फोन छीन लिया उसका। हाँ, हो। यार, मैंने उसको कहा था नींबू मिर्ची लगा के रख वॉलपेपर पे। अरे यार, का लड़की है, एक नंबर आइडिया बताए हे। आज के बाद महूँ नींबू मिर्ची लगा के रखूँ अपन वॉलपेपर में। हम लोग एयरपोर्ट के पीछे एक छोटी सी झोपड़पट्टी में रहते थे। छुट्टी वाले दिन मेरा बाप मुझे गोद में बिठाकर हाथ में पौआ पकड़कर आसमान की तरफ देखा करता था और कहता था, "बेटा, मैं तुझे किस लाइन में डालूं, तुझे क्या बनाऊं?" फिर उसने खुद ही फैसला किया और मुझे बताया कि मैं तुझे पायलट बनाऊंगा। अब अपने पिताजी की बात रखने के लिए मैंने वो पोशाक और नाम अपना लिया और हवाई जहाज तो कभी उड़ाया नहीं, आदमी उड़ाता हूं। हाँ यार, अमरीश पुरी के कुछ बात ही अलग रिहिस। साला कुछ बवाल एक्टिंग करे यार। पर यो आप मन ला ये वीडियो तो अच्छा नहीं लगिस होही, मोला पता है, काबर कि मैं ये टाइम पास अइसने बनाए हूँ। तो चलो, अगर आप मन अउ वीडियो देखना चाहत हो तो मोर चैनल में जाके देख सकत हो। अगर